ला शांत रखना हे भाई, काकरो बर क्रोध मत करो, क्रोध में बुद्धि के नाश हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन ला अच्छा बनाना हे अउ गृहस्थ जीवन में अच्छा जीवन जीना हे, तो सुमति ला अपनाओ, टेंशन से दूर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ टेंशन ला अपन ऊपर लेबे त कहाँ सुमति आही? हमन अब्बड़ कमाथन बाबा, पूरबे नइ करे, ते टेंशन में मरत हस। कइसे? हाँ, खाना हे तेला नइ खास, अउ नइ खाना हे तेला खात हस। कइसे? बॉयलर खाबे, टेंशन में नइ मरबे। काला पूरही गा? 150 रुपया कमाई हे अउ 200 के मंद पीबे त तोर बबल बांचबे। आदमी आजकल उही में बर्बाद हे। अउ कर्जा लेथे, जतका के औकात नहीं ततका के देखौटी, दूसरा बनाथे, त हमू बनाबे भाई, तोर शक्ति नहीं हे, कार बनाथे। हे नी? त हमन आजकल छत्तीसगढ़ हे ना, भले अब्बड़ धान कमाथन गा, लेकिन पूरेच नी। अब्बड़ धान होथे, अब्बड़ कमाथन 12 महीना। कइसे? लेकिन काबर हमन गरीब के गरीब हन? बाहर से जो आही नी दूसरा, ते नानचन वो चॉकलेट के दुकान खोलही ते सक्सेस हो जाथे। वो हमन 10 एकड़ के जोतनदार, 20 एकड़ के जोतनदार देखबे त कर्जा म मरत हे। काबर? हमन जरूरत से ज्यादा खर्चा हे हमर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान ह बने हे त टूरा अजर हे, टूरा बने हे त ओकर बहू लफर लफर हे। हे नी? बहू बेटा बने हे त नाती टूरा तपनी तपत हे, त कइसे करबे? एक झन तो बर्बाद करइया हवेच। त उसन नहीं भाई, सुमति बनाओ, एक कथा होथे ना, ओकरे बर होथे। हाँ, अपन विकास होय त होय, गांव के विकास होय, हे नी, परिवार के विकास होय त देश के विकास हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमति ल बना के रखना हे। अउ विश्वामित्र महाराज, ओकर नामे विश्वामित्र हे, राजपाट ला छोड़ दिस, अब विश्व के मित्र बन गे। काबर? दुनिया के कल्याण करे बर साधु बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दुनिया के कल्याण करे बर जग हवन करे ना, तेमे राक्षस मन बाधा परे। अरे, ये बाधा पड़त हे, कइसे करंव? तो भगवान के अवतार हो गे। कहाँ, कहाँ होहे? सुरसा बांधा में मार गारी खवाहूं का हो? अयोध्या में हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? अयोध्या में, हाँ, भगवान का अवतार हो गे हे अउ वशिष्ठ महाराज के ले शिक्षा पूर्ण करके अयोध्यापुरी में निवास करे हे दशरथ महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। के घर में कौशल्या माता। हाँ, अब ये कौशल्या कोन हे? हमर छत्तीसगढ़ के बेटी हे। हाँ, आपे मन के बीच के नानमुन बात हे, हमन छत्तीसगढ़िया मन कोई नानमुन पावर के नइ होन दादा। अउ चारों जुग में छत्तीसगढ़ ह नामे कमाय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या माता हमर छत्तीसगढ़ के बेटी। हाँ, कइसे? सिंगी ऋषि हमर छत्तीसगढ़ के, वाल्मीकि आश्रम छत्तीसगढ़ में, 14 बरस बनवास होइस राम जी ल ना, त 12 बरस ला हमर छत्तीसगढ़ में बिताय हे। त सीता जी ला अउ बनवास होइस हे, हाँ, गर्भवती रिहिस त वहू वाल्मीकि आश्रम, तुरतुरिया। त गा, वो वाल्मीकि आश्रम इहिचे, लव कुश के जनम घलोक इहिचे, ओकर नेरवा इहिचे गड़े हे छत्तीसगढ़ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात हे गा छत्तीसगढ़ में। अउ शंकराचार्य के बानी हे भाई। हाँ, जगत गुरु शंकराचार्य कहे हे, हमन विदेश में कतको राम कथा बोलन, अउ जब तक हम छत्तीसगढ़ में कथा नइ बोलबो, तब तक हमर राम कथा सफल नइ हे। नानमुन बात हे। अउ हमर जीवन धन्य हे दादा, हम तो 12 महीना इहिचे बोलत हन। कइसे? हमला समय नइ, त नानमुन बात हे गा। हाँ, अपन आप में गर्व करथन हम के कम से कम प्रभु हमला ई रद्दा ल धरा दे। त मैं पहिली पढ़त रहेंव त गुरुजी मन पूछे, "का बनोगे?" कहा, "मैं पुलिस वाला बनहूं," केहेंव। देखेंव ओकर ड्यूटी ला, नइ बनंव दादा। अब आधा रात के चोट्टा ला बराबर थोरे जागत रहों हम। तमाशा। कइसे? आजकल तो बड़ विचित्र हो गे। अइसन आज भगवान के नौकरी में लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, विश्वामित्र कथे, मोला अयोध्यापुरी जाना पड़ही। अब अयोध्यापुरी जाके राम जी ला अउ लखन लाल ला दोनों झन ला लानहूं, तब ये जग में बाधा परत हे ना, ते समाप्त होही कहिके धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस। अब विश्वामित्र महाराज अपन आश्रम ले चले लगे अयोध्यापुर। त गा, अजी विश्वामित्र महामुनि ज्ञानी, रामा सिया रामा। विश्वामित्र महामुनि ज्ञानी, रामा सिया रामा। बसे विभिन्न शुभ आश्रम जानी, रामा सिया रामा। बसे विपिन मुनि आश्रम जानी, रामा सिया रामा। बसे विपिन शुभ आश्रम जानी, रामा सिया रामा। बसे विपिन मुनि आश्रम जानी, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वामित्र महामुनि ज्ञानी। अब बसे विपिन शुभ आश्रम जानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अयोध्यापुरी के राजा हे, वो ह जे अपन राजपाट ला छोड़ के साधु बन गे रहिस, उही अयोध्या में आज भगवान ला मांगे बर आत रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे सरजू तीर में आइस हे ना, तो देखिस सरजू जी तो स्नान करे लग गे ओमे। काबर? ये सरजू जी का बड़ महत्व हे। कोटि कल्प काशी बसे, अउ मथुरा कल्प हजार, एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाबा तुलसी कहाथे, कोटि कल्प काशी बसे, काशी में कई कल्प रहि जा, गंगा जी के दर्शन कर, स्नान कर। मथुरा कल्प हजार, 1000 कल्प यमुना जी में स्नान कर ले, लेकिन सरजू जी में एक निमिष खड़े हो जाबे, नहाना तब बड़ दूर। ये निमिष काला कथे? एक घांव अइसे आँखी चपकबे तेला, अइसे एक घांव चपकथे ना, ते एक निमिष। अउ एक निमिष घलो को सरजू जी के दर्शन कर लेबे, तेकर पुण्य तुलना नइ कर सकंव कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर? ये अयोध्या धरती हमर, ये धरती थोरे गा, ये धरती मधु अउ कैटभ के शरीर से बने, लेकिन अयोध्यापुरी ह बैकुंठ के आधा टुकड़ा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान तोर अवतार होही। अब ये मधु अउ कैटभ के शरीर से बने हे, ओकरे शरीर ले मंथन करके ते धरती बनाए हे, हे नहीं? अब तोर अवतार होही ता कथे, एक काम करो, आधा बैकुंठ ला लेके जाओ किहिस। भगवान नारायण आधा बैकुंठ ला दे दिस, तेकर नाव का नाव रखबो महाराज? कथे, आय आधा को दिया, इसलिए इसका नाम अयोध्या होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बैकुंठ के आधा टुकड़ा हे, जइसे काशी ह भगवान के त्रिशूल में बसे हे, ये धरती नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काशीपुरी हे ना, शिव जी अपन त्रिशूल में बसा हे। केरल ह, ये मानसून पहिली आथे, वो परशुराम के ओकर फरसा म बसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ, नानमुन बात हे, तब तो तीर्थ के महत्व हे का वो, त्रिशूल में बसे। हाँ, अउ त्रिशूल के आकार के गंगा उहाँ बने हे धनुष बरोबर। अइसे अइसे करबे त, त्रिशूल के अंदर ला करबे त धनुष असन नइ बनथे। त काशीपुरी में गंगा का आकार हा धनुष बरोबर हे, काबर? वो त्रिशूल में बसे हे, त तो वो आकार हा तो उसने बनही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो अयोध्यापुर बैकुंठ के आधा टुकड़ा ए, तई में नदिया महाराज, काशी जाबे त गंगा के स्नान करत हे, मथुरा वृंदावन जाबे त यमुना जी के स्नान करही। अब बैकुंठ के आधा टुकड़ा में ते जनम लेबे त साधु संत मन तो आबे करही, त इहाँ नदिया के व्यवस्था। अइसे किहिस त एक काम कर, ब्रह्मा कमंडल में आंसू हावे, काकर? भगवान नारायण के। अब वो नारायण के आंसू हे तेला, अउ ते मांग लेबे त वो काकर आंसू हे महाराज? कथे नारायण के। त काबर वो रोइस गा? कथे रोय नहीं, वो खुशी का आंसू हे। कइसे? एक दिन गोलोक धाम में ना सब देवी मन, हाँ, रास रसाय बर जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया घलोक जाय गा। ते एक दिन शिव जी पूछे लग गे, हाँ देवी, कहाँ जात हो, आधा रात के आत हो? वाह, हमन तो वहाँ रास रचाय ल जाथन। कहाँ? गोलोक धाम। अई त महूं जातेंव रास देखे बर, कथे उहाँ छोकरा मन एलाउ नहीं, छोकरी छोकरी जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोकरी छोकरी जाथे किहिस ना, हाँ, त तो कहे लग गे, अब कइसे कर, मैं दर्शन करे का बड़ा आस हे मोला, लेग जाते। कथे त छोकरा मन तो नहीं जाय, एक काम कर, महूं ल मईलोगन बना दे किहिस। अई त तोर सांप डेड़ू ही दई, कइसे करबे? कथे सांप मन ल हेरिस अउ भिंभोरा म डार दिस। कइसे? बिछी ल डारा पाना म फेंक दिस। बागंबर पहिरे हे, तेमे साड़ी ल पहिरा दिस पार्वती मैया। अउ साड़ी पहिरिस हे, त ब्लाउज पहिरहूं किहिस, ते अतकी धुले होइस गा ओकर ब्लाउज। अब एती ल देखना हो, जात हे तेमा नहीं, त ओला देखत। अई एकर भाग लहरात हे दई कही। कहाँ जात हो सब्बो के सब्बो एके कलर के मन? नी भोजन नी पाए का? बनाए बर? हाँ, भात बनाए बर जात हे वो भंडारा डहर। ले, ले जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया। ले इधर खसक। चप्पल उधर राखते हो नहीं। उसने चप्पल देखथो त मोला डर लागथे, मैं चप्पल ही बेचे ला आए हूँ का कइसे? त कथा भागवत में आथो त दाई हो उधर राख दे करो ना। हाँ, भले लेग जाही त लेग जाही, लेग जाही तोर पाप के हरण हो जाही। त मैं तो जेकर पाथो तेकर छोड़ देथों, जा। लेग जाती ने को झन कही कि नहीं लेगे, लकड़ी के कोन लेगी? ओला पहिरबे त अलवा जलवा तो गिरी जाही। नहीं, नहीं, खड़ाऊ ला जे पहिरे ते पहिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाँ, ताली बजा। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे राधे। हाँ। बोले लागही, काकरो घर वाला के नाम राधे हे वो। त काबर नी भजे दाई हो, भगवान के नाम हे। अभी काकरो घर वाला ल भजे ल नी आए हन हम। ये परमात्मा के नाम हे। त गा, राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो भगवान विष्णु हे नी जी बइठे हे अउ रास चलत हे, सब देवी मन प्रवेश करिस ना, त शंकर जी घलोक नारी बना के वहू ल प्रवेश करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गप गप ले मुंह ल ढांके हे गा भोलेनाथ, काबर? वो तो सांप डेढ़ वाला हे, अइसे गप गप ले मुंह ल ढांक दे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहय देवा मेवा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली म जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक, हे दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवन्निन आथे ते ढांके रहिथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाय कहिके। नावा नेवन्निन, आठे दिन होही तहन वहू टकरहा, आठे दिन होही तहन अतका, ककनी टंगात हे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहंव दाई हो, नी आहे तेला कहत हों। अतकीच आदमी थोरे हे गा, धनिया म अउ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नया कथा शुरू होगे, हमर मन तोरे कहे ल चल देबो तो काय। हे नी, काली अउ हे, काली चल देबो न या। तब मने नहीं हे ते कहाँ कथा ल पाही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, तब मन ल मनाओ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी ह बइठे, सब रास चलत रहय, तो शिव जी ल पहिरा दिस गप गप ले लुगरा, अउ लानिस गा देवी मन, द्वारपाल मन कटमट खड़े, भाला ल धर के। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ, बिना आर्डर के। अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट कहिके भोग दिही, पोटा ल फसका दिही। ये थोरे हमर तुंहर घर। अब देवी माँ ला देखिस त भाला ल टार दिस, प्रणाम माँ, कथे आव। आखिरी म पार्वती आइस गा। हाँ, प्रणाम माता जी, कथे खुशी रह। हाँ, अब वो प्रवेश करिस त वो मोट डांट आत। तो गप गप ले तोपे। हाँ, प्रणाम किहिस त कहींच नी किहिस। त खुश रहो कही त छोकरा असन हो जाही, गड़बड़ होही। कहींच नी किहिस, ये कहाँ के देवी? कथे मोर सखी ए किहिस, तो देखबे सखा हे वो। शंकर जी नहीं गा, अब प्रवेश करे बर तो कर डारिस। ओ, नाच शुरू होइस ददा, वो तो, हे नी, रास हे, त सब देवी मन धरे डंडा अउ रास नाचे लग गे उहाँ भगवान के दरबार में। त पंखीड़ा, हो पंखीड़ा, पंखीड़ा, हो पंखीड़ा। पंखीड़ा, हो पंखीड़ा। ताली बजाए लागही का, अइसे करनी। एको कनिक भगवान बर हाथ ला टांगो, वो चुप्पे रथे नहीं, मोला देखे ल नहीं भाई, मैं बता दे। आय ह त भजन कर, ओकरे बर तो कथा होत हे ददा। तहू मन बल करो, मन हिच गही नहीं। हमीच मन भजबो, ओ मन चुपे रही का कही। तहू मन ल भजना हे ददा, तुमन ल देखही सियान मन ल, त ये मन भजही गा। हाँ, जइसे सियान करम करथे, तइसे लइका मन करथे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। पंखीड़ा, हो पंखीड़ा, पंखीड़ा, हो पंखीड़ा। पंखीड़ा, हो पंखीड़ा, पंखीड़ा, हो पंखीड़ा। पंखीड़ा तू उड़ के जाना बाबा गढ़ रे, पंखीड़ा तू उड़ के जाना बाबा गढ़ रे। माँ काली से कह के आना गरबा खेलेंगे। माँ काली से कह के आना गरबा खेलेंगे। पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा। पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा। डारिस त सब नाचही त। हाँ, ये तो मेन डांसर हे। त गा, धरिस डंडा यहू शुरू करिस। त माता मन के ल कबे, छोकरा के ल कबे गा, पंखी डाक हे, ठाँय ले दे दे। अउ जेकर डंडा परे ते वो हाथ ले छूट जाय, आई, आई कथे, अउ का आई, आई। वो तो उहाँ चलत हे डंडा, पंखी डाक, जेकर संग डंडा ठेसे, ओकर हाथ के डंडा छूट जाय, आई, आई। ये कोन ए अलकरहा मारथे ते ह? त गा, वो तो महाकाल हे ददा, ओ बाजा बढ़िस, पंखी डाक, ठाँय, ठाँय दिस, कोनो देवी के हाथ में डंडा रहतिस गा, सबके डंडा फेंका गे, अउ नाचत भले पार्वती कथे, आई, आई, एकर मुंह कान मत दिखे दई, कहाँ के नी दिखही, वो तो बाजा म बिधुन हो गे, अउ जब नाचे के शुरू करिस नी, कहाँ के लुगरा उगरा ददा, सब भसक गे, अउ धूम तना ना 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 कहिके नाचिस, आई, आई, आई कथे, अउ का आई? वो तो तांडव नृत्य वाला ए। अउ जब नाचे के शुरू करिस, सब देवी मन एक तीर में हो गे। विष्णु जी के आंख से आंसू आ गे। प्रभु, देख तो ते मोर भक्ति म नारी के रूप बना डारे। अउ आंसू टपकत रहिस ना, तेला ब्रह्मा अपन कमंडल में झोंक लिस। हाँ, भगवान के आंसू हे। त अउ कमंडल में झोंके, हे नी? अउ उही कमंडल के आंसू हावे तेला वशिष्ठ ल कथे ते जा ब्रह्मा जी करा। अउ ओला उंडाय ल कबे, तहन अयोध्यापुरी में गंगा के व्यवस्था हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके ब्रह्मा जी ल कहे लगे, महाराज, ये कमंडल में अश्रु हे नी, तेला गिरा देते, बैकुंठ के आधा टुकड़ा ला तो अयोध्या बना दिस भगवान, अउ उहाँ अवतार लिही, तब ये कम से कम ये गंगा के व्यवस्था कर दे। कथे, ले ठीक हे रे भाई। त कमंडल के जल अउ आंसू रहिस तेला उलदिस ना, उही मानसरोवर से होते हुए अइस, हाँ, मानसरोवर, अइ त रोक दिस मानसरोवर, काबर भगवान के आंसू हे। अउ ये मोर कर रही त मोरो मान सम्मान बढ़ जाही, तब कइसे आगे बढ़ने नहीं दे, कइसे करवां, अयोध्या जानेच नहीं देथे मानसरोवर। तब जाके ब्रह्मा ल कथे, प्रभु, वो तो बढ़न नहीं देथे मानसरोवर, कइसे करन? त एक काम कर, कइसे? चंदन लगाए हस ना? हव। त जा चंदन ल धो देबे मानसरोवर में किहिस। तब वशिष्ठ महाराज आइस अउ चंदन ल धो दिस गइसे, अउ माथा ल टेका के धो दिस। अउ जइसे धोइस नी समझ गे रे भगवान के आज्ञा हे। चले लग गे, मानसरोवर छोड़ दिस जगह। अउ उही आइस ना, हव, अयोध्यापुरी में बहत आइस, तेकर नाम का नाव रही महाराज? हे नी? सुरसरी आइस तेकर नाम तो भागीरथी गंगा होगे, भगवान के पटरानी यमुना जी होगे। अब ये आंसू हे, अब ये बहे हे तेकर नाव का नाव रही? ब्रह्मा जी कथे, त मानसरोवर रोके रहिस ओला, त कइसे करे? कथे, सर ल यूं करेंव, कथे, बस, ओकर नाम सरजूच रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सर में चंदन लगे रहिस माथा, ते में सर ल यूं करेंव महाराज, धो देंव, तब तो जगह मिलिस हे। कथे, बस, एकर नाम सरजूच रही। कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार, अउ एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर तुलना नहीं कर सकस, एक कनी खड़े होबे तेकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले आगू डहर नहीं आ जाओ, इधर बैठ जा। ता, तुम्हर भाग सहराए के लइक हे नी, पाछू आके आगू में जगह मिल गे तुमन ला, अउ कूलर करा, बहुत अउ सौभाग्य के बात। ता, पाछू डहर जाते त कहाँ कूलर नहीं गा? अउ गिन हे कत फेर कोनो नहीं रोकिन, तुही मन ला रोकिस हे। हाँ, भगवान भेज दिस, वो आथे गा, लफ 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 घाम में करत कही। ता, मालिक के दया हे भाई, ये जगह में बैठबे ते पुण्य हे। हाँ, नहीं खोजे जगह नहीं मिले त कइसे कर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन अभी आए ते मान कहा था। ओकर ते तो कूलर कर बैठा रहे हैं ते। सब ला ताली बजा के भजन करना हे, झूम जा। ता गा। श्याम सुखदाई हलधर के भाई, भजन बिना बेड़ा पार। तोला कहत हंव। ता भजन बिना बेड़ा पार नहीं होय भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होवय ना। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होय। ये बजरंग दल किहिस का एमन ला? वो पाछू में से थेबे ते का दल के वो हे? हम भजन लागही दादा, जहाँ भजन होथे त हनुमान जी त अग्रसर हो जाथे गा। कइसे? अउ बजरंग दल के तब भजबे तब बनही, वो पाछू वाला ल बता दे। कते दहा ल थेबे रही तेवा। ता गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होवय ना। भजन बिना बेड़ा पार नहीं हो। ये खड़े होही, बइठे रही, खड़े रही, बइठे बे। बइठबे, अउ पाछू वाली टेंशन हो जात हे। अई, मैं कथा वाला ल देखथंव, ते कैमरा वाला के पाछू च ला देखथंव दाई कही। ते घुस जाते का वो? अब इधर घुस जा दाई, ये खड़े च रही। अब इधर आ जा, बगल में। अब्बड़ जुआन के देखत हों, घुस्सा घुस्सा लागत होही। फेर बोले नइ सकत हे, कइसे करबे? अब समिति वाला मन बलाए हे बिचारा मन। इधर खसक, ओला बता दे, इधर खसक ही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन बिना बेड़ा पार नहीं होय भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होवे ना। भजन बिना बेड़ा पार नहीं होय भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। भजन बिना बेड़ा पार नहीं होय भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होवे ना। भजन बिना बेड़ा पार नहीं होय भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो उही सरजू जी में देखिस ना तो विश्वामित्र के मन आनंद होगे, हे भगवान। आज सरजू जी के दर्शन होगे, अउ उही में स्नान ध्यान करिस, अउ पूजा पाठ करिस हे, तब पहुंचे लगे अयोध्यापुरी। अब विश्वामित्र जी का आगमन होथे कहिके सुनिस ना, तब तो दशरथ, कौशल्या, सुमित्रा, केकई, मंत्री सुमंत, इमन सब स्वागत करे बर गुरु जी के अग्रसर होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग, अइनी, संत दरस जिमि पाता कटाराई। संत दरस जिमि पाता कटाराई। सरदा तप निसि ससि अपहरही। सरदा तप निसि ससि अपहरही। संत दरस जिमि पाता कटाराई। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु संत के दर्शन करबे तो पाप के नाश हो जाथे कहे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरदा तप निसि ससि अपहरही। अच्छा, जेठ बैसाख के दिन में मंझनिया भर घूमे हस घाम, अब गर्मी बढ़ गे हे शरीर में, त रात के चंदा उही ना, त भांठा में जाके बइठ जा। हाँ, तोर शरीर के सब्बो ताप के हरण कर लेथे कोन? वो चंद्रमा। तइसने, अइनी, पाप के हरण कर लेथे कोन मन? संत महात्मा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देखबे तोर पाप के नाश हो जाही, अतक पावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गुरु जी चरण अमृत लीन अउ आसन में, अपन आसन में बइठार दिस। हाँ गुरु जी, तोरे कृपा हे जे हमर राजकाज करत हन। तिही पुरखा अस हमर, ते साधु नी बनते, ते राजकाज हमला काला मिलतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हाँ, हमन तोर दास हन, तोर सेवक हन कहिके दशरथ हाथ जोर के खड़े हे अउ रानी मन खड़े होगे। अब विश्वामित्र ल गद्दी में बइठार दे। ये नानमुन साधु नी होय ददा, हरिचंद ला हक खवा दे रहिते हे। हरिचंद ओ दान करे, जगह जगह हरिचंद दानी के नाम से प्रख्यात होए लगे। विश्वामित्र कथे, "अरे मोर कुल के लइका, अब अइसने दान करही त कहाँ एकर नाम अमर होही? कम से कम धर्म में ला रहना पड़ही, है कि नहीं?" रहा तो परीक्षा लेथंव कहिके विश्वामित्र पहुंच गे, अउ जइसे पहुंचिस तब कहे लगे, "रे, ते अब्बड़ दान करथस बेटा, है नी? हाँ, अउ दान करथस त अब तोरे कृपा हे गुरुजी, है नी? त ये राज ह काकर ए रे?" कथे, "तोरेच ए।" हाँ, त दई ददा के चीज ल कोनो दान कर दी, है नी? ददा बनाए हे, तेल कोनो बेचत देरी हे का? वो डहर खेत ट्रैक्टर ह नी जाए, वो चिपा खेत ल बेच देव कहे। हाँ, तोर ददा कतका मेहनत से चुंदी झरत ले हे, तेल वो जाने बिचारा। बिगड़इया का देरी हे गा? बनाना कतका मुश्किल हे अउ बिगाड़ना। दई ददा के चीज ल कोनो भी दान कर दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन मेहनत से करे हस का? कइसे? हरिचंद ल कहे लग गे, "ए राजपाट ल मोला दे।" अब तोरे धन, हाँ, पिताश्री, तातश्री की सब चाबी ल दे दिस गा। अब चाबी ल जइसे ओकर दिस हे, राजकोष के चाबी ल दिस, राजपाट के, है नी, गद्दी में बइठार दिस, तब विश्वामित्र कहे लगे, "अब मोला दान कर।" कथे, "का चाहिए? का दान करंव तेला बता," किहिस नी। हाँ, त कहे लगे, "मोला 60 भर सोना दे।" मंत्री जी कथे, "काय?" "जा राजकास ले सोना लान।" विश्वामित्र कथे, "त अभी तारा कुची ल त मोला दे हस का जी? अउ राजपाट ल त मोला दान कर डारे हस, अउ राजकोष त मोर हो गे, अउ कहाँ के तोर? कइसे? तोर मेहनत से कमा के दान करबे, तब तोला मैं दानी मानहूँ।" त मोर मेहनत के ते में एको ठन चीज नइ हे महाराज, सब टैक्स पटात हे, तेकर धन भरे हे, हे नी? मैं राजकाज करत हंव, हाँ, ये तोरे धन हे, अब मैं कहाँ के? हाँ, त तोर ला दान करबे तब बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ते अपन मेहनत से कमा के दान कर, तब दानी बनबे बेटा। ये का करे हरिचंद राजा? हाँ, आव, आव, हमर वहाँ दे पुलिस डिपार्ट के मन आत हे, सब स्वागत करव दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मालिक के दया, वहू मन आहे अपन सेवा दे बर भगवान के दरबार में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उधर आसन वासन लगाव बजरंग दल के मन, अउ साहब मन आहे। हाँ, धर्म काम में त आना च पड़ही। ओ समय बजरंग बली रहे रक्षा करे बर, अब ये बजरंग बली मन हरे धर्म काम करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो सुंदर विश्वामित्र दान में ले लिस अउ हरिचंद राजा ला निकलना पड़ गे, अपन बीबी, अपन बच्चा, अपन आप ला बेचना पड़ गे। त गा, माधो गति तुम्हरो नहीं जानी, माधो गति तुम्हरो नहीं जानी। जी माधव गति तुम्हरो नहीं जानी, जी माधव गति तुम्हरो नहीं जानी। माधो गति तुम्हरो नहीं जानी, जी माधो गति तुम्हरो नहीं जानी। माधव गति तुम्हरो नहीं जानी, जी माधव गति तुम्हरो नहीं जानी। सतयुग में हरिचंद भयो राजा, सत्य सत्य बखानी। 60 भार सोना के कारण, भरे तुम घर पानी, जी माधो गति तुम्हरो नहीं जानी। माधव गति तुम्हरो नहीं जानी, जी माधव गति तुम्हरो नहीं जानी। माधो गति तुम्हरो नहीं जानी, जी माधो गति तुम्हरो नहीं जानी। माधव गति तुम्हरो नहीं जानी, जी माधव गति तुम्हरो नहीं जानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन बीबी ला, बच्चा ला, अपन आप ला बेच के वो 60 भार सोना अदा करिस ना, तब हरिचंद बने हे दादा दानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये विश्वामित्र हे, ते दशरथ घर आहे आज, अउ दशरथ ला जइसे देखिस तब हाथ जोड़ लिस, दशरथ आव महाराज, ये तोरे धन हे, हे नी? हाँ, त मैं अकारन नइ आय हंव राजन, काबर आय हंव, हे नी? तब कहे लगे, तोर बेटा ल दे दे मोला, राम अउ लक्ष्मण ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम अउ लक्ष्मण ला मोला दे दे। यज्ञ हवन में अब्बड़ बाधा पड़त हे राक्षस मन, अउ ओकरे यज्ञ के रक्षा करे बर तोर पुत्र ल मोला दे दे किहिस ना, त राम अउ लक्ष्मण ल किहिस नी, त दशरथ के हृदय पसीज गे, हे भगवान। कहे डहर जाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ के हृदय पसीज गे, दशरथ के आंख से आंसू आय लगे, प्रभु, मोर लइका मन नान नान हे, अउ राक्षस मन बड़ा कठोर होथे, अउ जंगल में ओमन यज्ञ के रक्षा, कथे आपके आज्ञा होती ते मैं चल देतेंव। कहे लगे, दशरथ, तोर वीरता मोला शंका नहीं हे, लेकिन मैं मांगत हंव तेला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं राम अउ लक्ष्मण ला मांगे ला आय हंव, तोला मांगे ला नहीं आय हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ के आंख में आंसू आ गे, कहे लगे, गुरुजी, मैं ना दूंगा रघुवर को, मैं ना दूंगा रघुवर को, मुनिनाथ मरते मरते हो। मैं ना दूंगा रघुवर को, मैं ना दूंगा रघुवर को, मुनिनाथ मरते मरते हो। मैं ना दूंगा रघुवर को, मैं ना दूंगा रघुवर को, मुनिनाथ मरते मरते हो। मैं ना, कहे लगे, महाराज, राम ला अगर दे दूं त मैं बांचव नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्र मोह म फंस गे दशरथ महाराज, हे नी? हाँ, तब वशिष्ठ महाराज कहे लगे, हाँ दशरथ, ते पुत्र मोह म फंसत हस। अरे आहे तोर घर पुत्र बन के, ते साधारण नहीं होय, काबर आहे? हे नी? विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। अरे संत के हित करे बर तो आय, अब आज संत मांगे ला आय, अब ये आय ते अलवा जलवा संत नहीं हो, तोरे पुरखा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पितृ देवता, इष्ट देवता, कुल देवता, माता पिता, कइसे? एकर आशीर्वाद होय बिना कोनो आगे बढ़ ही नहीं सकय। ये राजपाट हे, यश के पताका तो लहरात हे, ते काकर आशीर्वाद? इही विश्वामित्र महाराज के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुरखा तोला मांगे ला हे, तेला नहीं देंव कहत हस। पितृ कृपा से ही तो तोला बाल बच्चा मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पितृ देव, इष्ट देव, कुल देव, हे नी? हाँ, माता पिता, गुरु, ये पांचों का आशीर्वाद होय बिना कोई जीव विकास हो ही नहीं सकय। ये बात। अब आज पितृ देवता ल नाराज करबे ते पुरखा हे तोर, एकरे कृपा से ते राजगद्दी ल पाए हे ते। हाँ, विश्वामित्र राजा रहतिस तब कर ले तो ते कहाँ का राजा बनते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज पुत्र मोह फंस गे। अउ राम जी के जनम काबर हो हे? राम जनम के हेतु अनेका। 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 परम विचित्र एक तेका। परम विचित्र एक तेका। परम विचित्र एक तेका। राम जनम के हेतु अनेका। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी जनम अनेक कारण हे, कई जीव के उद्धार करे बर राम जनम के हेतु अनेका। परम विचित्र एक ते एका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल साधु संत के रक्षा करे बर, विप्र ब्राह्मण के अइसन बात नहीं हे। सबरी ला तारे बर, केवट के उद्धार करे बर, ओकरेच बर जनम नहीं होय दादा, कई कारण हे ओकर जनम लेके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तोर पुत्र ल दे, वो मांगत हे तेला दान करते। हव, गुरुजी के हित पुत्र मोह कटिस गा, हे नी? राम अउ लक्ष्मण ल तैयार करो, गुरुजी सन में भेजना हे। एक त कमर में तलवार, तरकस, बाण, धनुष धरिन, अउ राम लक्ष्मण आके गुरु प्रणाम करत हे। हव, अउ प्रणाम करिन हे, तो तीनों रानी मन रोए लग गे, "बेटा, आज तोला वन में भेजत हन हमन गुरुजी के साथ।" वशिष्ठ महाराज कथे, "रानी हो, तुमन ला फिकर करे के जरूरत नहीं। अरे जेकर साथ में गुरु हे ना, त काल ह छुए नहीं सकय ओला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब भागवत कथा सुने हो, परीक्षित ला श्राप मिल गे कि आज से सातवां दिन में तोला तक्षक नांग डस दिही। अउ कथा कोन सुनात रहय ओला? सुखदेव महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 7 दिन पूरा होइस ना, त सुखदेव कथे, "ले तोला कथा 7 दिन ले सुना डारे हंव भाई, हे नी? अब मोर बिदागरी कर, मैं जहूं, काबर मैं रहूं ना, ततका जुवार ले सांप नहीं आय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं रहूं त वो सांप नहीं आय। अउ वहू साधु हे जोला सराप दे हे ते, सिंगी ऋषि हे, ओकरो बानी मोला सफल करे बर हे। मैं कथा सुना देंव, मरना सब ला जरूरी हे। ये लोक के नाम मृत्यु लोक हे। अब मृत्यु आथे ते बहाना लेके आथे। परीक्षित, अतका दिन ले तोला कथा सुनाएंव त समझे नहीं? हव महाराज, समझ गे। अब मृत्यु के मैं स्वागत करूं। तब तो सुखदेव महाराज ला प्रणाम करिस। अब बिदा दिस, तब तो सुखदेव जइसे गिस हे, गुरु निकलिस हे, ओकरे बाद तक्षक नांग गइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गुरु में पावर हे, गुरु जब तक बइठे नहीं, तब काल ह नहीं आय कहे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर बने गुरु भाई, मंदहा दरुहा गुरु नहीं। आजकल तो चेला बना डारिस तो जंजाल हो जाथे। हे नी, वो कहीं बूता हो, वो चेला के प्राण खा दिही, दिल दान कर बेटा। हव, मोर अइसे अइसे काम या, ओकरे बर ते चेला बनाए हे। अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भाई, ओकर श्रद्धा जाग गे, दे दिस, दे दिस। हव, पहिली साधु मन उसने, रमता जोगी बहता पानी, वो तोर घर बरा खाय बर नी रहय। काम होगे तो चलते चलिस। तब तो मन साधु के महत्व रही भाई। अब उही त्याग करके, उही माया ल छोड़ के ते आय हस, अउ उही माया में फंस गे त का मतलब हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वामित्र ला राम अउ लक्ष्मण ला दे लग गे, निकले लग गे राम अउ लक्ष्मण विश्वामित्र के साथ। आघू आघू गुरुजी अउ पाछू पाछू राम अउ लक्ष्मण वन के रास्ता पकड़े लग गे, चलत हे यज्ञ के रक्षा करे बर। तग जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन। खोजों रमैया ला मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया ला मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया। ओ बोरिंग डहर बइठे ते मन ल बता दे, तुंहर छुट्टी हे का हो? अई हमला का करना हे दई, हमन तो अलग में हमन कही। हव कन्हो कर बइठो, भजन ल त करो। करे? ता, ए कहाँ ला हे रे, बाबा ह केहे सही। ताली ल बजाओ, जहाँ भी बइठो, भजन ल कराओ। ता, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया। बोले लागी का? हाँ, कई झन के चलथे ते नहीं चले। तब सन नहीं बने भाई। बोले लागी दाई हो, ओकरे बर तो कथा होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये तो कोन जनी अउ कूलर के ओधा म अउ जाते जाही तइसे लागथे। इती नहीं बइठा सो। हाँ, अई ये मोरे पीछे पर गे दई कहात होही। मैं कहाँ कहाँ आघू म बइठ पारे हूँ कहिके जंजाल में फंस गे हो। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तेकर ले हम पाछू डहर जाए रहतेन, तिही बने कहात होही हो। ता, हई नी, भजन ला करे लागही बेटी, ता तो ओकरे बर तो कथा होत। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर विश्वामित्र के साथ में चले लगे आगू आगू। विश्वामित्र जी, राम अउ लक्ष्मण दोनों झन पहुंचिन ना, त दू ठन रद्दा फूटे रहा, दू ठन। अउ सिकोसा ल आबे दनिया बर कई ठन रद्दा हे। अरे वहा हद डहर ले झलो काथे पिनका पार डहर ले। हमन तो उही बांधा डहर झपा गे रहे। उही डहर ले आए। ये मन एती देखत हे कि इधर से आएगा, कथे इधर से आएगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एती ज्यादा लंबा पड़ही, अउ ये कम पड़ही। सिकोसा ल आबे त इसने जंगल के रद्दा रहय आश्रम जाए बर। त एक ठन कम रद्दा रहय ते ताड़का बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहाँ ताड़का नाम के राक्षसी रहिस। कइसे? अउ लंबा रद्दा म आबे ते में नइ हे, कोई संकट नइ हे। त कते म जाबो राम? राम जी कथे, गुरुजी, ये दो रद्दा हे। कथे, हव, ये में जाबो 6 महीना लागही जात में, काबर लंबा रद्दा हे। अब ये में ताड़का वन में जाबो ना, त हमर आश्रम जल्दी पहुंच जाबो, लेकिन एमे प्राण के संकट हे राम। काबर? इही ताड़का बन हे, अउ ताड़का नाम के राक्षसी रथे, कोई जीव जाथे तेला वो बचाय नहीं। अइसे किहिस नी, तब कथे, ले न गुरुजी, अब ते हवा त हमला का फिकर हे? इही रद्दा म जाबो, अउ हमला जल्दी यज्ञ शुरू करना हे। ये ओतकीच में समझ गे बस, ये उद्धारित करे बर जनम ले हे दादा। अब फेर संभल के जाना। कथे, गुरुजी, आप हमर साथ में हो त हमला का डर हे? तो बीच में विश्वामित्र हो गे, आघू म राम जी रचरचात ले कनपट के जात ले बान खींचिस, धनुष बान तान ली, अउ पाछू म लखन लाल, अउ बीच में गुरुजी, अउ चले लग गे। हाँ, जेकर आघू अउ पीछू भगवान ह रक्षा करत हे, त वो साधु ल कोई चीज के फिकर हे? हाँ, वहो भाग्य महाराज, मैं अतका दिन ले भजन कीर्तन करें, तोर तपस्या करें, ते आज मोर रक्षक बन के आघू पीछू खड़े हो गे। ते ओकर नाम ल त लेके देख, वो तोर आघू पीछू खड़े हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष बाण धर के चले जात हे। हाँ, जइसे प्रवेश करिस हे ताड़का वन में, त वो तो राक्षसीन हे दादा, सुगंध पर गे ओकर नाक में। कइसे मनखइन मनखइन लागथे रे कहा। ता, अउ जइसे प्रकट होइस हे वो ताड़का, तो देखे लग गे राम, लक्ष्मण, विश्वामित्र ला। ता, दहाड़े लग गे। हे नी? आज मोला भरपूर भोजन मिलही तइसे लागत। तीन तीन झन आथे, अब जब मुंह फाड़ के दौड़िस नी, तब तो विश्वामित्र कथे, बस, बस, इच्छा रे राम, जे दुनिया लीलत हे, मार, मार दुखही लगिस। इही तो दरिद्री। तो भगवान उठाइस बान, अउ मार दिस गा। हे नी? अउ दू दी ठन बान घेंघा म लगही तो ओकर बबल बांची। ता पट ले गिर गे, आप पिराता हे कहिके मर गे बिचारी। भगवान के हाथ में उद्धार हे ना। अउ जइसे गिरिस हे, तो दिव्य आत्मा निकल गे, अप्सरा हे वो, देवलोक के। श्रापित रहिस ते राक्षसीन बने रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अब दिव्य आत्मा निकल के भगवान के चरण कमल में विलीन हो गे। एला विश्वामित्र देख के कहे लगे, हाँ, हाँ, ये साधारण नहीं हो, हे नी? समझ गे विश्वामित्र, इही तो, हे नी, विश्व रूप रघुवंश मनि। भगवान, हाँ, ओकरे बर उद्धार करे बर जनम ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका जुवार ले विश्वामित्र ओला देखत देखत निहारत जात हे, राम अउ लक्ष्मण आघू आघू, हे नी? अब विश्वामित्र पाछू ओकर दर्शन करत जात रहा। अउ जइसे आश्रम में गिस हे, तो जलपान करवाइस, अउ जलपान करवा के ओला सिद्धि दिस एक ठन। राम, मैं तोला सिद्धि प्रदान करत हंव। कतको दिन ते बिना भोजन अउ बिना पानी के रहि जाबे, तोर शरीर ला फरक नइ परय। ये सिद्धि ल तोला देत हंव। देख, गुरु कर जाबे ना, कहीं न कहीं मिलते रहिथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गुरु कभी भी दरबार में जाव, अउ नहीं त एक ठन ओकर चरण के फूल ल धर ले, वो अब्बड़ काम हे, हे नी? हाँ, एक ठन भभूति ल लान ले, दे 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 दे। ओकर हाथ से कोई मिल गे ना, वो अब्बड़ प्रतिफलित होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अब मोर तो कामेच उसने। मैं कोनो देवता धामी कर जाहूं, त उन्हीं कहीं धरी चलूं। ज्योतिर्लिंग में गेंव, नागेश्वर गेंव, ओ चांदी के सांप चढ़े रहा। ढाप ले एक ठन सांप ला धरेंव, चल, हमार घर रबे। इहां त कतको सांप हे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमर शंकर जी कर राख दो। हाँ, उसने देवी देवता के दरबार जात हो, गुरु के दरबार जात हस, अउ नहीं त एक ठन फूल ला धर ले, वो जीवन में बड़ काम हे। तीर्थ यात्रा जात हो, त उन्हीं फूल ला लान ले, गंगा जल में बोर अउ सबके खोपड़ी में थोप, कहीं होही त भागही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लागा, भाई वो आशीर्वाद दे गे, घर के मन तोरे गे, त ओकरो आशीर्वाद मिल जाय वहू ला। ये तो ये दरबार में आथव ना, त प्रसाद लेथन तेकर कारण उही हरे। अरे, हम तो आए हन, पुण्य त हमला मिलबे करे, लेकिन प्रसाद ले दूसरा ल देबो त वहू ल पुण्य मिल जाही। ये पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विश्वामित्र ल कथे, महाराज, हवोत बिहनिया कहे लग ले, अब निर्भय यज्ञ करो, अब यज्ञ के रक्षा ल हमन करबो। ये तो धनुष बाण लेके राम अउ लक्ष्मण तैयार हो गे। अब ये मन यज्ञ करे लगे विश्वामित्र महाराज। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, अइसे यज्ञ शुरू हो गे। अउ यज्ञ शुरू होइस नी, त मारीच अउ सुबाहु, ये कोन हे? ताड़का के ओकर बेटा हे। ताड़का दरिद्री हे, अउ दरिद्री के दू झन बेटा हे, आशा अउ दुराशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशा सुबाहु हे अउ दुराशा मारीच। ये मन कहे लग गे, रे, हमर दई के मर्डर कर दिन रे, चलो रे, साधु मन के यज्ञ ल भंग करबो कहिके, ओ राक्षस मन आय ल धरिन ना, तो सुबाहु देखिस त आशा हे, आशा ल तुरंत खतम करो, अउ दुराशा ल बाद में खतम करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान बइठ के वीरासन अउ बाण मार दिस गा। सुबाहु जल के राख होगे, अउ मारीच ल बिना फर के बाण मारिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छुली कान नी रिहिस ओला। अब बिना फर के बाण मारिस नी, ते सात समुंदर पार गिरिस ओ पार लंका में। हाँ, ए ददा रे किहिस ओ। छुली कान रतिस ते मैं उही कन मर जातेंव। अब बिना फर के बाण मारिस ते वह सात समुंदर पार फेंका गे। त बिना भय भक्ति नी होय, उही कन ले भय होगे, मारीच ला। अब भगत बन गे, भगवान के नाम जाप करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक आदमी ठोकर नी लगे ना, तब तक भगवान के दरबार में आबे नी करे वो। बने बने सब चीज हे त मैंने किया कथे, हाँ, रहा, रहा। कते दिन तोल चुकोही तब पता लगही। अरे पहिली च ले आ जान भाई, ठोकरे खाबे थोरे आबे। बड़े बड़े देख डारे ना हमन, मैं किया। हाँ, तिही नी रबे तब काला करबे। एक दिन तो भगवान कर नाम लेना च पड़ही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर कर आना च पड़थे, नाम लेना च पड़ही ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहिली जीवन ला सौंप दे ओकर ऊपर। ये मारीच हा भगत बन गे, भगवान के नाम जाप करे लग गे। यज्ञ के रक्षा होगे, तुहर निवेदन। हाँ, करी त दू चार दिन अउ रुकाव आश्रम में। तो वो तो लीला हे भगवान के, ददा आहे ते काबर आहे? हे नी? हाँ। आहे राम जी हे त काबर आहे? उद्धारेच करे बर संत महात्मा के। हे नी? सब दीन मन के उद्धार करे बर पहुंचे। तो विश्वामित्र करा निमंत्रण आइस कहाँ ले? जनकपुर ले। का के? धनुष यज्ञ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता स्वयंवर के निमंत्रण आय। हाँ, ये बात ल बताइस राम जी ला। अउ स्वयंवर में हमला जाना हे राम। कहाँ गुरु जी? कथे जनकपुर। हाँ, शिव जी धनुष माड़े हे, ओकरे भंजन होही, अउ सीता जी स्वयंवर न्योता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम जी कथे, तो वो धनुष तो शिव जी के धनुष हे महाराज, तो वो कइसे उहाँ चल दिस जनकपुर में? तो विश्वामित्र कथे, बइठव, बतात हंव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम अउ लक्ष्मण बइठे हे, अब विश्वामित्र वर्णन करे लग गे। काबर? शिव जी चेला हे विश्वामित्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वो धनुष सब बने हे, ते कहाँ से बने हे? आदमी हाड़ा के धनुष हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। ध्यान लगा कथा सुनो, दुए दिन के कहीं तर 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 लेगत हे नी, निम्मे अतकी बड़ा बहा लंबा हो जाथे मोर करा। जतका ज्यादा हो जाए कथा कहिके मैं तर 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 लमात हंव, अउ ध्यान ल भटकहू मत, नित कथा समझ नहीं आय। कइसे? हाँ, नित अतकी लंबा मोर करा हा लंबा हो जाथे। हा लंबा अतकी बड़ हो जाही। दोनों बूता ल जानथन तब दुनिया में चलत हन। खंगायल घलोक जानथन अउ बढ़ायल घलोक जानथन। हाँ, श्रोता बढ़िया हे तब कथा ल खोलबे। दुकानदार कब ओकर दुकान चलही, लेवइया बने रही ता। हाँ, तिही सकर पकर करबे त हमला सकेलत का देरी। हे नी? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सुंदर। राम जी ल कथे वो धनुष ना, हाँ, दधीचि नाम के महात्मा रहिस। अब महात्मा रहिस ते अपन शरीर ल दान कर दिस, ओकरे हाड़ा के हथियार बनाए हे देवता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका देवता धरे हव, हथियार ते का हे, वो दधीचि के हाड़ा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो धनुष ला बनाइस त त्रिपुरासुर ला मारे बर बनाय रहिस शिव जी। दधीचि के हाड़ा के धनुष, हव, बासुकी नांग के डोरी, शंकर जी के ओकर गला में हे तेकर नाम बासुकी नांग। त विष्णु जी सुते हे तेकर नाम शेष नांग। हे नी? परीक्षित ला चाबिस तेकर नाम तक्षक नांग। नल महाराज ला डसिस तेकर नाम करकोटक नांग। कइसे? हव, सात नौ नांग के वर्णन हे। बासुकी नांग, शेष नांग, हे नी? तक्षक नांग, करकोटक नांग, खुरमांग नांग, चुकचुक नांग, कम्बल नांग, अनंत नांग, शंख नांग, नौ प्रकार के नांग के वर्णन हे। अउ एमन बड़े-बड़े सांप, त गांव बड़े-बड़े थोरे रही, छोटे मन घलोक रथे। छोटे सांप, कराय, पिटपिटी, जोदारा, मुसलेड़ी, ये मन छोटे-छोटे हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बासुकी नांग के डोरी बनाइस अउ दधीचि के हाड़ा के धनुष बने हे अउ भगवान विष्णु जी, हे नी, तीर बन गे, तीर, छुली कांड़। अब तब शिव जी ओला चलाइस त त्रिपुरासुर के नाश होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही धनुष हे जेला शिव जी धरे रहिस हे, अउ शिव जी के हाथ में रहिस त एक दिन रावण चल दिस कैलाश पर्वत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण घलोक शिव जी के चेला हे नी, तो रावण जात हे कैलाश पर्वत। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। बोले लागही, कई झन ला कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आ हे, उसने मत देखो, मोला डर लागथे। ये लीले लुलाय बर आ हे का रे भाई? वो समझ गे, मोला कहाथे कि वो अब्बड़ जुवार के उसनेच कर रही। हरे ना? हाँ, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नहीं जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? ता, उहिच ला देख के नहीं कहांव, काबर घर भाग गे। ता, अब एती ल देख के कहत मतलब समझ जा। ए डहर के वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी कर पहुंचे लगे रावण, हर हर महादेव। कथे, "आव, आव रावण, आव।" तो शिव जी डेरी हाथ में धनुष ल धरे रहय गा। रावण कथे, "महाराज, मोर मरना काकर हाथ में हे, तेला बता देते गा।" शिव जी हाँसे लगे, "अरे, दुनिया के मन सब पूजा करे ल आथे, ते जिए बर पूजा करे ल आथे, अब ते मरे बर पूछे ल आय हस रे। अब ले ना, बता दे गा काकर हाथ में मरहूं तेला।" शिव जी धनुष ल धर रहय, ते कथे, "धनुष ल देखत हस?" कथे, "हव महाराज।" "ये धनुष ल जे टोरही ना, तिही तोला मारही," कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धनुष ल जे टोर दिही ना, ते तोला मारही किहिस नहीं। रावण हाँसे लग गे गा, महाराज, ये धनुष ला टोरही ते मोला मारही। अइसे कहिके हाँसत हे रावण। शिव जी समझ गे ओकर हाँसी ला, ये धनुष ला ते साधारण समझ गे रे। कइसे? एक पृथ्वी के वजन हे धनुष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक धरती के वजन हे। अब एक धरती के वजन किहिस त रावण अउ हाँसे लग गे गा। एक धरती के वजन हे तेला अलवा जलवा गाँव के टेटकू बैसाखू थोरे टोरही महाराज। एला टोरही ते बनेच असन टोरही। अइनी रावण अउ हाँसे लग गे। हाँ, त एक काम करते प्रभु, कइसे? ये धनुष ला जे टोरही ते मोला मारही ना? कथे हव, त ये धनुष ला मोला दे दे न गा। त एला कइसे करबे? एला मोर घर के पिछोत में राखे रहूं। अब ओला टोरही त आवाज करही, नानचन संदेवल टोरबे त पट ले बाजथे, हैं? झिटकल टोरबे त आवाज करथे, त अतका बड़ धनुष हे टोरही त आवाज नइ करही, आवाज करही त मैं टोरइया संग झगरा करहूं। ते शिव जी धनुष ल क्यों टोरे कहे? हाँ, अउ लड़ई करहूं त तीन चार रहा पट दिही नी। टोरइया ह तहन प्राण निकल जाही कि। शिव जी कथे, ते अच्छा समझत हस, मरना ल सरल समझ गे हस रे। मृत्यु कब आही तेकर कोनो ल जानकारी नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त तें कथस गा धनुष ला टोरही ते मोला मारही, त तोरे कहे ल टोर दिही का? समय हे ओकर। हाँ, अब कब टोरही, कइसे होही, तेला वो विधान बताही, तोरे कहे ल टोर दिही हो। त ये धनुष ल मोला दे दे महाराज, हे नी? अरे एक धरती के वजन हे, सक जाबे रे, दे न गा लेग जाहूं फेर दे। एला जोन कर राखना हे, ती कर मढ़ाबे। अउ जो मढ़ा पारे ना, त अउ उठाए नइ सकस। काबर महाराज? कथे एकर वजन बढ़ जाही, तीन पृथ्वी के होही वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घांव उठाबे अभी त एक पृथ्वी के, अउ जइसे धरती मढ़ा देबे ना, त ओकर वजन बढ़ जाही, तीन पृथ्वी के होही नी। हाँ, त तोर ददा टसमस करे नइ सके कि। दे न गा लेग जाहूं किहिस, रावण ल धनुष ल दे दिस शिव जी गा। अउ धनुष ल धर के रावण तरबतर पसीना में, हाँ, धर के चले जात रहा। एक धरती के वजन एको कनी। रोजगार गारंटी में जाबे त एक झउहा माटी ल फेंके नइ सकत हे। त जादा जोर देबे नी, अब्बड़ मत जोरना, कनिहा कुबर पिराथे ते। हाँ, वइसे रोबोटे वाला हो गे आजकल तो रोजगार गारंटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो 6 महीना ले रोजगार गारंटी चलाबे नी त 1 फीट माटी नइ निकले। हव, कई झन तो चतरा हे, बीच गड्ढा रथे ते डिपरा डिपरा रपोट देथे, बरोबर कर देथे। अब मेट ह जाके कही, "अउ गड्ढा कोड़ो," तोर ददा घर के देथे, सरकार ह देथे, सब झन कोनो नइ बोले, ते बोलबे, जादा करबे तो डिसमिस करवा दूं का या। अरे भाई, तब बेईमानी करबे तेला कोनो बोलबे त करही का? कइसे? कोन हे उसने करथे ते? अब कोन बताही ददा? हे नी, जे मन जादा खुश हे, ती मन हरे। जादा खुश हे, ते मन कहत हे, "ये त हमरे वाला बात हे दई।" कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, त एक धरती के वजन, एको कनी वजन हे गा। धरे रावण अउ चले जात हे तरबतर पसीना में। हे नी? देवता मन के आसन डोले लग गे। त गा, इंद्र देवता के आसन डोलत। ए दे डोलथे जी, ए दे डोलथे ना। ए दे डोलथे जी, ए दे हालथे ना। ए दे डोलथे जी, ए दे हालथे ना। ए दे डोलथे जी, ए दे हालथे ना। इंद्र देवता देवता मन ल कथे, "अरे शिव जी बड़ा विचित्र देवता हे जी, ये तो धनुष ल दे दिस अउ लंका लेग जाही रावण ह, त लीला बिगड़ जाही गा।" अरे यहू शिव जी बड़ा अवघड़दानी हे, त कइसे करबो? चलो ब्रह्मा करा किहिन। तो जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंचिन, त ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाए हे। त चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा तोर दाई के पेट में आही कही। दाई के पेट में आथे का? धुन दनिया म ददा के पेट में आय। ओकर बबा नइ बांचे, मरिच जाही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही जी। सृजन के काम ब्रह्मा के। अउ हमीच मन ला थोरे वो, हमन ला जादा दूसरा जीव बनात भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? हम मुड़ी ला डोलावो। अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा। 10 महीने में एक ठन, जादा जादा बोनस में दू ठन। अई कइसे एके दिखथे या कथे, जांवर जी हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जानन। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, जादा जादा बोनस में दू ठन, अउ कुकुर के छे ठन, कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी को सुकुरदुम हो जाथा। छत्तीसगढ़ी में कुकरी कथे। अउ कुकरी 40 ठन अंडा, एक बेंवट, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस। सरकार कती चौल बंद करो रे, नी सकन कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बाल बच्चा देना भगवान के हाथ बात, ब्रह्मा लोग लइका बनात रहा। अउ जम्मो देवता पहुंचिन, त्राहिमाम प्रभु। ब्रह्मा कथे, "अरे, का बात हे जी, कइसे आए हो?" वाह, शंकर जी धनुष ला रावण ला दे दे गा, अउ लंका लेग जाही त लीला बिगड़ जाही, कइसे करबो? अइसे किहिस नहीं, अरे, यहू शिव जी बड़ विचित्र हे, चलो शिव जी करा की। तो जम्मो देवता भोलेनाथ के दरबार पहुंचे लग। ता हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। जय हो। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, शिव जी कर पहुंच गे, हर हर महादेव। ब्रह्मा जी ल देखिस त शिव जी, "आव, आव ब्रह्मदेव।" कइसे? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तन, अइसे, अइसे, अइसे किहिस। काबर धनुष ल रावण ल दे दे गा, लीला बिगड़ जाही। शिव जी कथे, "अरे, नी लेगे सके जी, एकाक धरती के वजन हे ते लेग जाही।" त पाछू म रहा देवता ते मन कथे, "काला नी सकही?" सुतात सुतात लेगही कहा, इहां ले लेग जात हे, अउ का? शिव जी कथे, "नी सके गा, एकाक धरती के वजन हे, ते लेगे सकही रावण ह?" हाँ, देवता मन कथे, "काला नी सकही, वो तो वहां डोंगरी ल उठा देथे," कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने किहिस तब तो शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नहीं होथे जी?" कथे, "ले ठीक हे, ओकरो व्यवस्था करथंव।" तो गजानन ला बलाए लग गे, हाँ, आवाहन करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन ला आवाहन करत हे कोन हा? अनी शंकर जी महाराज। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। परत हन पइयां हमला ज्ञान दे दे गा। परत हन पइयां हमला ज्ञान दे दे गा। ओ, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे गा। परत हन पइयां हमला ज्ञान दे दे गा। हमला ज्ञान दे दे गजानन। जय हो। परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा ह तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परत हन पइयां हमला ज्ञान दे दे। बोल गजानन महाराज की जय। हाँ, गजानन प्रकट होगे, प्रणाम देव। कथे, हाँ, गजानन एक काम कर दे, रावण धनुष ल धर के जात हे, ओला लंका लेगे ल मत सके, बस अतकी काम कर दे। कथे, "हव पिताश्री, काम पूरा होही," किही। रावण पसीना म तरबतर ओ धनुष ल धर के जात रहे। ओती ले गजानन चरवाहा बन के पहुंचे लगे, ग्वाला के रूप। तग गैया चराते हुए आत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्राती पार। भजो में देवता चघा दूं। मोल नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ला थमन धर के घुमात हन। कइसे? जे नी भजी नी, वो उलंडही हो। मैं बता देत हूँ। त गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्राती पाला हो माँ। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्राती पाला हो माँ। हाँ। बिचारा। हमन आएन त ओकर गेट ल इही टारिस हे बिचारा ह जी। अउ ए डहर जाव महाराज, एला टार देथंव कहि। इही पहिली मिलिस, हाँ। वो सिक्का पइसा गिरे हे तोर करा। हाँ, वो दे, अउ बाद में देबे ओला, हैं? बने बताए बात बने होथे गा। हाँ, बिचारा के ओर से, हाँ, 101 रुपया द्रव्य दान, अब बोहनी होत हे वो। अउ वही धीरे धीरे ही त गा। जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया तोरे जय होवय ना। जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया भइया जय होवय ना। दान के देवइया भइया जय होवय ना। दान के देवइया भइया जय होवय ना। ओ जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया तोरे जय होवय ना। जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया भइया जय होवय ना। जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया तोरे जय होवय ना। जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया भइया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चरवाहा बन के आत रहय, अब ये धनुष ला धर के जात हे ना, त जेकर से काम लेना रथे भगवान ला, ओकर मति हरण कर लेथे भगवान। का बताय हे शंकर जी, एक धरती के वजन हे धनुष। कइसे? अउ ओला कोनो कर मढ़ाबे मत, अब मढ़ाबे त फेर उठाय नइ सकस, बताय हे नहीं। लेकिन काम लेना रथे, ओकर मति हरण कर लेथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रावण के शरीर काम नइ करत हे, लघु शंका लाग गे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लइका ल देखिस चरवाहा ल त कहत, "ए बाबू, एती आ, एक कनी ते धनुष ला धर दे।" "मैं कइसे सकहूं?" "अरे, एक कनी धर, एक धरती के वजन हे, कहीं बताय हे का?" लेकिन वो शरीर काम नइ देत हे, कइसे करबे? लघु शंका लात हे, "बाबू, एक कनी धर ले।" अब वो गजानन हे तब उठाय सकिस, नइ के एक धरती के वजन ला कोनो अलवा जलवा चरवाहा उठातिस, नइ सकतिस। दे दिस धनुष ला, ये। "अउ जल्दी आबे भाई, मैं जादा जुवार नइ सकंव।" कथे, "एक कनी धर बाबू," किहिस, अउ रावण गिस, कहाँ आथे ददा, बइठे हे। ये कतक जुवार ले धर रही, धरती मढ़ा दिस ओला। अब मढ़ा गइया चरात। रावण आके देखथे धरती माढ़े, "ए, कार मढ़ा दे?" कथे, "त तोर एक घंटा ले मैं धनुष ला उठाय रहूं, मैं गाय चराय ला आय हंव, ते धनुष ला धरे बर आय हंव। अब मढ़ा दे हंव जी, उठाव ले," किहिस गा। वो तो वजन बढ़ गे ददा ओकर। तीन पृथ्वी के वजन होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण तिल भर टारे नइ सकिस ओला। पछतात ले रावण लंका चल दिस, अब गजानन आगे कहाँ? कैलाश। अई त शिव जी, हाँ, ल देखिस, "प्रणाम पिताजी।" "अउ काम होगे का?" कथे, "हव, माढ़ गे धनुष। रावण लेगे नइ सकिस, वो तो तिल भर टारे नइ सकिस। अब ले ले, अब जा। देखे, तुमन फिकर करत रहे हो।" कथे, "महाराज, त एक घांव तोला उठा डार रहिस, त डबल अउ काबर उठाय नइ सकिस?" "अरे, वो धनुष के वजन बाढ़थे जी।" "काबर?" कथे, "ओमे साधु के आत्मा के प्रवेश हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दधीचि के हाड़ा से बने वो धनुष। अइसे किहिस त मइनसे हाड़ा गा? कथे, "हव, ये मइनसे हाड़ा बड़ काम के।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर गे त पाट डेनी भूंज दे। हाँ, पाट डेनी भूंज दे। त बीच में तंत्र मंत्र होथे। वो जादू मंत्र वाला मन धर रथे हाड़ा ते, कइसे कुकुर बिलई कथे? मइनसे हाड़ा हे, भोरहा मत रह। कते बताही मइनसे हाड़ा हे के फंसे बर। मंत्र तंत्र केवल मानव ही में होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा। अभी तीन ठन केस होगे हमर गरियाबंद जिला में, जवान जवान छोकरी मन मर रहिन, तेकर लाश ल निकाल डार रहिन, पकड़ा गे त सजा होगे। एक झन के मुंडी ला, एक झन के हाथ ला, एक झन के सौंहत लाशे ल निकाल डार रहिन, पकड़ा गे सजा होगे। त अब महाभारत में घलोक प्रसंग हे, शकुनी भांचे कहाय अजरहा, वो टोनहा रिहिस ओ, वो दारी में नइ रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहितेंव मैं। त गा, अपन ददा के हाड़ा के पासा बनाय रिहिस ओ, अट्ठा रे कहाय त अट्ठा, दुआ रे कहाय दुआ, तिया रे कहाय तिया। त हे नी? हाँ, मइनसे हाड़ा म अब्बड़ तंत्र मंत्र होथे, भोरहा मत रबे। त हमर में एके झन हे उसने, मुड़ी माला पहिरे हे, ओ छेवा ला, ओ चिमटा बजाथे ते, हमन एकर मारे हलाकान हन, त तोला दूसरा खोली में भेज देथों मैं। हमन सब झन सुते रबो त ओ जागत रथे। एक दिन तो मोर मुरसरिया म बइठे रहय, मैं का करथे ददा ये ह कइसे नइ सुतत जी, वाह, नींदे नइ परे गा। अउ हमन सब जागबो त सुतथे। हाँ, अब तो ये तबला वाला घलोक संघेर डारे हे अपने संग। रात भर जागथे अउ मंच मंच में सुतथे। नित गाड़ी में सुतथे। हाँ, यहू सीखत हे तबला वाला। ओकरे संग में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सब तंत्र मंत्र वाला मन रात भर जागथे ददा। हरेली ले, हरेली मानथे तहन मंत्र तंत्र सीखथे, काकरो उपकार करे बर भई। हरेली मानही तहन हरा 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 कहिके शुरू करथे। हरेली के आगू अउ सीखथे, सावन लगथे अउ हरेली के आत ले अउ सीखथे। हव, अउ हरेली के ए पार सीखथे, हरेली मानबो ए पार सीखथे, ऋषि पंचमी तक। तेह समझ आथे, काकरो घर फूके फाके ल जाथे ओमन। अउ हरेली के आगू डहर सीखथे, ते मन कहाँ जाथे कथों? मोला आज ले समझ नहीं आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तंत्र मंत्र नहीं कहि झन कह ददा, सबो चीज के समावेश ये दुनिया में। पाप हे त पुण्य हे, हे नी? दिन हे त रात हे, सबके जोड़ी। त धर्म हे त अधर्म घलोक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे रे भाई। हाँ, सुंदर। दधीचि के आत्मा के निवास हे जी, त कहाँ माड़ गे हे? कथे जनक के राज में। त ओतका बड़ संत के वहाँ निवास हे, तोर धनुष हे महाराज, त ओ धनुष के नित प्रतिदिन पूजा होना चाहिए। कथे हव, त कोन बताही जनक ल जाके कि शिव जी के धनुष एकर पूजा होना चाहिए कही? कोन बताही तेला बताव। ओतकी जुवार परशुराम पहुंचिस जनकपुर, हे नी, ये कैलाश पर्वत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे परशुराम जी, परशुराम जी, आवन लागे संतो। आवन लागे संतो। कैलाश पर्वत, जय हो। कैलाश पर्वत, आवन लागे भैया। आवन लागे भैया। सांसों की जरूरत हो जैसे, जय हो। सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन